एक ठो बस एक, एक। अरे छोटे, का करत हस? कुछ नहीं बस भैया। अरे यार, मोर में बैलेंस खतम हो गया मोर मोबाइल में, तो मैं एक ठो नंबर देते हैं, फोन लगा देना। हाँ, ठीक है ना, नंबर बता ना। 89। हाँ। 12। हाँ। Oh my God! कहाँ लगा देस रे? अरे दादा रे, मैं सपना को मैं काम हूँ, भगवान हे भगवान हे भगवान। Big fan, big fan, big fan sir. बोलत हस बे ते? मैं मोला यकीन ही नहीं होता कि मैं तोर से बात करत हूँ। बहुत खुशी होत मैं आपसे, मोला एक बार मिलना है, बस एक बार, एक बार। और सुनो ना सर, अपन बासी वासी खा डारो का साग सर? बे, काकर का लगा देस बे? हेलो। जब तक दवाई नहीं, तब तक कोई ढिलाई नहीं। Please continue regular washing of hands, wearing a mask. तोर ऐसी तैसी साले, डायलर टोन हरे अभी के, भगवान भाई, डायलर टोन हरे, देखा। हेलो। हेलो, कौन? मैं जया बोलत हूँ, जया। Oh my God! हाँ? आज तो मोर किस्मत बदल गया। आज मैं दोनों से बात करत हूँ। जया madam, thank you, thank you so much. अभी सर से बात करे हूँ, आप मन बात कर रहे थे, बहुत खुश हुआ। अबे साले, वो मोर आइटम हरे, दे मोबाइल तोर। हेलो, अरे यार जया डार्लिंग, वो मोर भाई हरे साले, तोर के मोर मोबाइल में बैलेंस खतम हो गए, तो तोर का लगाए के होता साले, अब चापत चलो तोला जया के नाम से एती तेती छेड़त रहिसे। अरे यार सुन ना, मैं ये कहत रहे हूँ कि जब से तोला जाना तो मतलब प्यार मोहब्बत सेटिंग साटंग होय, तब से ना मैं तोला देखे नहीं यार, ना ते मोला देखे यार। अतना दिन ले व्हाट्सएप में कम से कम फोटो वोटो भेज देते, कहत रहे हूँ, कब तक इसने हमन गोठ बात करत रहो, बता ना ते। सुन ना बाबू। हाँ। ए बाबू। का रे? बाबू। बोल ना। तोर आवाज का हो गए? बने तो हे बे, मोर आवाज ह का हो गए तेकर? हैं? कुछ नहीं बाबू। हाँ। सुन, एकदम जरूरी बात करना है। सब कोई कहाँ हवे घर के मन? पता नहीं का, सब कहीं कहीं जा होही, का पता। ले न बाबू, ते मोला बता दे गा। तोला का बताऊँ रे मैं? हाँ, लेकिन बता देत हूँ, ए साल धान पान बढ़िया होए कहत हे नहीं? हाँ, धान पान तो बने होए ऐसा। तो फिर मैं सोचत रहे हूँ कि एक आध झन के शादी वादी कर देते हूँ कहिके। हाँ, बिड़ू के का? सही कहा था, बिड़ू के शादी करना बहुत जरूरी है। नहीं, तोर। धारावाहिक बना ले, छन, छन, छन। साले। हाँ, अपन को कोई सुनता तो नहीं, अपन कब से बोल रही, अपन को पंगवाना मांगता, पंगवाना मांगता, लेकिन नहीं, दूसरे का शादी कर रही है, अपन को भी शादी करना मांगता, अपन को भी पंगवाना मांगता। अपन इस साल शादी नहीं होगा ना, अपन को पंगवाना तो मांगता, इस साल नहीं होगा ना, तो अपन किसी के नहीं होने देगा, पहले से बोल रही है अपन। का हो गए गा, सब शांत के शांत बैठे हो, कुछ बातचीत करो, का हो गए है? अरे कका, बाबू शादी करूँ कहत हे गा। हाँ, भैया शादी करत हे। हे भगवान, ये घर में कुंवारा बैठे हूँ मैं, मोर तो को ध्यान नहीं देना। भैया दोबारा शादी करत हे, कैसे करत हे? फिर से शादी करत, दिमाग खराब कर दे रहे तो सब मन ही हम मन के मन नहीं करेगा, ले लोग लेके खेलाए, कैसे बात करत भैया ते? हमरा बारे में सोच करते दिमाग खराब करत हे, मैं करूँ, मैं तो करत तो मैं करूँ। अरे कका, बाबू मोर शादी करूँ कहत हे। अच्छा, तो ठीक है। हाँ। लेकिन बाबू मैं लेकिन वेकिन कुछ नहीं, ये साल शादी करना है, मतलब करना है। धान पान बने होए साल, अगला साल का होए कि नहीं। और मोर घर है, मोर हिसाब से चलिए, अब ककरो नहीं सुनते, शादी नहीं करूँ कबे ना, यहाँ धर बांध के करूँ तो तोरे सीधे सीधे मार पीट के फेंक दूँ तो। चल बे जा, तहूँ तैयार वैयार हो क्या? तुरंत वहाँ लड़की घर जाना है। हाँ ठीक है, ठीक है, अपन भी जा रहे हैं, तैयार हो ले एकदम मस्त हीरो माफिक और फिर जाएगा रे बाप। अपन काय को जाएगा, जाएगा क्या उधर, काम ही क्या है अपन का, है कि नहीं? सही बात है, घर में रहेगा अपन, ठीक है। चुपचाप रह घर में, साले दिमाग खराब मत कर। के झन ले जाबे वहाँ? मैं जाहूँ, भैरा जाही, अउ जेकर बर लड़की देखत हन ते जाही। ठीक है, बाय, जा, जा, टाटा। दिमाग खराब करत रही। हेलो, अरे यार जया, तोर से कुछ जरूरी बात करना रहिस यार मोला। हाँ, मोला भी करना रहिस हे। हाँ, तोला भी? हाँ, बहुत जरूरी, लेकिन ते पहले बता का अब कैसे बताऊं मैं तोला? ए साल मोर शादी होने वाला है। तोर भी? तोर भी? तोर भी के का मतलब? मतलब तोर होथे? अब मैं का बताऊं, मोला लड़का देखने आने वाला है यार। अरे यार। हे भगवान। अब का करबे ते जान? देख यार, मोला शादी तोर से करना हे बाबू, ए साल ना पूरा दिमाग खराब कर देथे। शादी मतलब शादी करूँ का, तो मोर बाबू बहुत खतरनाक है, मैं कैसे करूँ तेला मैं नहीं जान पाता हूँ। अभी कोई लड़की देखे बर जाबो कहिके बोला तब। हाँ, लेकिन ना मैं पूरा कोशिश करूँ। मैं ना खुद लड़का ही ना तेला रिजेक्ट कर दूँ, ठीक है? हाँ, मैं वही कहता हूँ कि मैं भी पूरा कोशिश करूँ पूरा शादी वादी तोड़े के। मैं बिल्कुल लड़की तन ध्यान नहीं दूँ, जितना हो सके रिजेक्ट करे के चक्कर में रहूँ, ठीक है? हाँ, ठीक है, मैं पूरा कोशिश करूँ तोड़े के, ध्यान नहीं तो फिर मैं लड़की देखे जाता हूँ, बाय। हाँ जी, सगा सगी गा। अरे सगा, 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 आओ बैठो, बैठो, पधारो, पधारो। बड़ा बिहान ले पधार दे जी, जाड़े जाड़ घलो आप मन। प्रणाम गा। बैठो, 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 बैठो। अउ धान पान सब लुआ गे गा, मिंजा मिंजा गे, बेचा गे? सब बढ़िया एकदम, धान पान तो बढ़िया होइसे, सब मिंजा बेचा गे। हाँ, हाँ। हाँ, हमरो हो गे सब बढ़िया, बढ़िया एकदम, हाँ। बढ़िया, बढ़िया। अउ सगा का लुहू आप मन, बताओ ना भाई कुछ, कुछ पीहू? हैं? का कहे जी? अरे कका, का पीहू, का पीथो कहिके पूछत हे गा। मोर बर पानी बस। हाँ, अउ मोर बर चाय। मोर बर महुआ के एक बाटल। महू ला कहाथे, महू ला एक गिलास पानी चाहिए कहिके कहाथे भाई। अच्छा, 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 अच्छा। अउ सुन ना, चखना अच्छा से लाने भाई, कुछ बढ़िया असन खाए के हम करू करू लागथे ना। चखना मतलब चख के लाहू कहाथे का, सिट्ठा भी नहीं पिए धरे ना हमर भैरा ह, तो फिर चख के लाहू चाय ला कहाथे, है ना? ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। ले सगा, अब चाय पानी तो बनत रही, लेकिन लड़की वड़की ला देखा दे रथे कहाथे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ए सुकंतीन, तैयार हो गेस का रे? ते सगा मन आ गे, चाय पानी धर के आबे हे। अब का करों, एमन हमर धर के लान ला रे, सब इहाँ ना मोला कुछ न कुछ तो तिगड़ा बाज करना च पड़ही, ये कुछ न कुछ करके, हाँ, रिजेक्ट करना च पड़ही। ठीक, मोर तो इसने फटत, लेकिन नहीं दे भगवान। ले सगा मन ला दे, चाय पानी दे। हाँ। पाँव पर ले नोनी, पाँव पर ले रे, पाँव पर ले सबके। पाँव पर एक हाथ में परबे नहीं कर, इसने रिजेक्ट कर दूँ रोगहा ला। अरे कैसे करथस रे? पाँव पर बोलत ना। से लड़की का तो पाँव पर बोलत ना, समझ नहीं आत तोला। अरे ले ना जी, नहीं लागे पाँव, कतिक बार मॉडर्न जमाना हरे भाई, कहाँ पाँव परत रहे। ले लड़की लड़का एक दूसर से हाथ वाथ मिला लो। मोला बड़ डर लागत हे, टूरी टांग में छुए हुए नहीं सकों भाई, मत का पाँव हाथ वाथ मिला लो। काका डर लागी बा? चुपचाप हाथ मिला, चल हाथ मिला। ले बेटी हाथ मिला ले, हाथ मिला ले, बस बात खतम का। अबे साले थरथरहा, हाथ मिला बोलत हों ना। हाँ, ये होइस ना बात। हे भगवान, तन तो कोई नहीं सुनिस, बाँच गेंव रे दादा। ए भैरा काला सुनही अउ। कौन पागल सरे, अतना सोना असन पूरा दिमाग खराब करके रखत हे भाई। तिही हरस मैं जान डरेंव भैया, तोर सिवा कोई हो ही नहीं सके। इतना गंदा तिही कर सकथस, पूरा दिमाग खराब करके रख देस मोर। बाबू, मोला लड़का से कुछ बात करना है अकेला में। ए बाबू, जा दे, नोनी काय गोठियाहूँ कहाथे। अब मॉडर्न जमाना है भाई, है ना समधी? अबे तो बने बात कर लेबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। मोर तो इसने पर टूरी सन गोठियाबे, लेकिन शादी तोड़े कुछ ना कुछ तो करना पड़ही। जा तो बात कर कहता हूँ। अउ सगा तो बताओ। मोला तोर से कुछ जरूरी बात करना है। मोला भी जरूरी बात करना रहिसे तोर से। हाँ, मैं ये कहत रहे हूँ कि मैं दूसरा लड़का से प्यार करथों, मैं तोर संग शादी नहीं कर सकूँ कहिके। हाँ, वही मैं भी कहत रहे हूँ कि मैं भी कोई दूसरा से प्यार करता हूँ तो फिर मैं तोर से शादी नहीं कर सकूँ करके। हाँ, वो सब तो ठीक है, लेकिन अरे वो सब ला छोड़, अब कैसे करबो तेला बता, हैंडल कैसे करना है, ती घर वाला मन ला कैसे मनाना है, ते बता। एक काम करथन ना, मोला ठग देथन ना कहीं कहीं कर कुरा के। हाँ, लेकिन ठगन तो नहीं, लेकिन ना कुछ ना कुछ करना पड़ही ताकि पूरा पूरा खेल बिगड़ जाए, ताकि शादी कैंसिल हो जाए। एक काम करथन, दोनों परिवार के बीच में झगड़ा करवा देथन, तहां ना सब खतम। हाँ, हाँ, ये भी सही कहत हस, लड़ाई होही तहां सब बिखर जाही, लेकिन करबो कैसे लड़ाई, ये समझ नहीं आत मोला। अरे ओकर टेंशन मत ले, मैं जात बिगाड़त हूँ पूरा। ते हाँ, बस ते संभाल ले भाई। हाँ, लेकिन ओकर ले पहले तो फोटो खींचन दे, मोर वाली का भेजे लागे। ठीक, मोला भी खींचन दे, मोर वाला का भेजूँ। हाँ, ठीक है, चल। एक बार का, हाँ, हाँ। बीड़ी पियत रहे, नाक में बीड़ी कोचक डारे रहे। हाँ, वो बात सही है, बर बिहाव के दिन आ गया था, तो पहले खोजे वोजे लागथे। अउ सगा बताओ तो दिन तारीख कब पता होकर हिसाब से करबो जी शादी वादी लेके नहीं? भैया तो फेर ना पूरा दिमाग खराब। मैं नहीं हो बे, साले कैसे बात करता, दिमाग खराब करके रख देबे कहते। ले ना समधी मान जाओ जी, तुमन पादा है कि पादा ही बका है कि नहीं? अरे मैं जब मैं नहीं पादे हूँ जी तो मैं काबर मान जाऊँ, दिमाग खराब। ते होबे। अब मैं काबर मान जाऊँ पादे कि मोला मत कर समधी, मोर गुस्सा बहुत भड़क जाता है। मोला कथे, मोला मार। साले तोर सेती होथे। अरे पागल जया, तिही हरस। हे भगवान, पहली बताना रहिस ना, वो व्हाट्सएप सब चलाथे, लेकिन पहले से फोटो वोटो नहीं भेज सकत रहे। अभी का नाम सुकंतिन बड़ा बतात हस ते। मैं लजावत रहे हूँ, तेकर सेती फोटो वोटो नहीं भेजे। ते काबर नहीं भेजे फोटो ल, बता तो। मैं करे हूँ का सेटिंग वेटिंग आई कि नहीं कहिके। अरे यार, अब ये बात मन ल छोड़, अब ये मन ल झगड़ा करवा दे रे, मनाबो कैसे? मैं शादी करना है तो सिर्फ तोर से, अब मैं कुछ नहीं जानों। कुछ मत कर, अब ना दोनों के पसंद है अपन, अब शादी तो करना चाहिए। ओकर से अच्छा ना लड़ाई झगड़ा रोक के ना सच्चाई ले बता देथन ना, तो सब कोई मान जाही। सच्चाई बता दो। ठीक है फिर। अरे हे भगवान, सब अच्छा अच्छा बताए, मोर प्यार के बारे में बताए हो। अरे चुप हो जाओ, दिमाग खराब करके रख दे। सच्चाई मैं बतात हूँ का होइस तेला। मैं हा पा दे हूँ। अरे पागल, तोला सच्चाई प्यार वाला बताना कहे रहे हूँ, भगवान, मार पागल रोगहा। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला कहाँ कहाँ से चले आ जाथे, दिमाग खराब। मोर मउहा के बाटा लइस कि नहीं साला? खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में जरूर बताओ और एक लाइक कर दो और शेयर कर दो, बिल्कुल झन भूलो। और संगवारी, अभी शादी के सीजन चलत हे और एती तेती लड़की लड़का देखे के सीजन चलत हे, तो फिर तो थॉट आइस कि आप सब झन बर एक अइसने अलवा जलवा कॉमेडी बना देथों करके। तो संगवारी, हमर वीडियो बहुत ज़्यादा लेट पार्ट होत हे, तेकर बर माफ़ी चाहत हों और उम्मीद करूँ बहुत जल्दी जल्दी वीडियो लाऊँ, काबर कि संगवारी हो माइंड थोड़ा से कम हे मोर, तो फिर टाइम लगथे बनाए बर। तो फिर एकर बाद बहुत जल्दी वीडियो आने वाला हे, जिम से रिलेटेड हे। और तो फिर मैं बनाए रहूँ हमेशा की तरह, हमेशा जैसे बनाए रहथों। और सबको एला धन्यवाद दिल से, कितना मया दुलार देथो, हर वीडियो में प्यार देथो, तेकर बर दिल से धन्यवाद, प्रणाम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, हमेशा मया बनाए रहो। और जे डिसलाइक करथे ते मन ला, जय सोचते ही। देख, मैं तोर से बात करत हूँ, बहुत खुश हूँ मैं आपसे, मोला एक बार मिलना है, बस एक बार, एक बार। हाँ, और सुनो ना, आप मन ह का बोलथे, बासी वासी खा डारे हो का साग? चल भाग रे बेबी।